ଗଲୁ କି ନାଇଁ ମୋର ମାର ନାଇଁ କୁତରି ମନ ବି ମକା ଲାଇନ ମାରଲାନି କେନ୍ତା ନାଇଁ ଯା देखनी सिंगान ना क्यों मकर साइड ना दे तो कुतरी मन साइड देला ये मन लाइन न मारी के से कुतरी मन लाइन मारवा जो ये पुका दिसारी बोले नहीं अलग चाला काटे कि नहीं कोणती भरलू सौ तुम्हें तुम्हें अरे बाट बिडला आता क्यों हाँ ए काली मार दिसारी काम कर दे मारा गोट गिलास मार दी समान फट के मारिया का देला समा टूटी दे गतबत देला देखनी आ बाबा रे तमर से कोन पारी नहीं हो मारा नाले ये मरी गलु ये बहु तुम्हें यारी तुम्हें कल नहीं पोर दिन बना देली के तमर काम आज तुम्हें मिया देखने वाली इतनी बेर नहीं तमर काम ठीक है लेकिन नहीं मुई जाइटा बना सामान फटाफट बना देवी आई यहाँ मोर दिसारी का वैंतियाँ आटा दुका पैल दुका ये मुड़ दुका फटाफट बने ये नेता मंत्री है बेटा हैं ये मेमर सरपंच है बेटा मेमर सरपंच है बेटा हाँ केटा मोर रागर कथा है यहाँ जनता कहली में ये टा मोर बोली बात हाँ ये भाई एकदम ये टा मोइनी तने कमी मार देली है यहाँ हाँ हाँ ये एकदम समिति আমার সুতম তাকে তাকে তো প্রথমে বানাই দিলি মুই আরি বুঝলা ये कैसे मिसासी रहिला আমার কামরা আন্টির যাদব से मिसा मोर लोग काम करबो ताके मिसा बनाई देली संगे संग गटके दे तार तो केटा गट दुधारी उठी आइला आरी मात्र टिया करी गट दरकार बोलली मुई मार नाही या तुम्हें आरी करे सिंगान नाखी मन मरी गलो कि नहीं एड़ा काय दादा रे देखनी तुम्हें मनाई रे तुम्हें मन मक साइड न दे तेरा आय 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 ये टा मन काय मारा देखनी कुकुर कुत्ती के डर रे यार समान मुंह डाफी उठी आसी आते मोटा दांता रो माने उड़ा काय दांता मर मारा ओहो ओहो आ ओ येटा पांचे दे चौल बाती दे लियो सेटा तू ते चौल के दिला डाबू नहीं दे रहिला कि नहीं सेटा ते भी आन दे ना এটা কাম করে দে এটা তো আমার দিশারি মোর কাম এটা কাই করব তার নে তোমারে ভয়ঙ্কর রেট লাগাই কি हैं রেট লাগাই কি দিশারি বড় नहीं आएगा अगर दिन से ना आमे चकनेक चाउल कांचे के मंत के इति सेति जाइते रहलु ये बे नहीं आएगा आमर रेट बाट फोन बढ़ला हां काली पोर दिन मोर देवता मन मुख सपना देलाय मारन ए फुका दिसारी तुई मारन कांचे कांचे के मंदर चकने चोल का तू एने तने बोलबी आचिस बोलला मोके हां मोर देवता हो हां हां एंती बोला काय लागुन माफरु बोलली मैं हां कायला अगर दिसन मोनी चाहिए बोलबी सेवे के रेट बाट ना बोलिया मोके केंता जोंटा मागला सीटा ना देबी आचिस बोलला तो काय काट लाक्सी माफरु बोलली मैं हां मो काय काट लाक्सी बोलला के ते मो सपना तया कोयला आएगा हां हां उल्टा टटो लाक्सी बोलला हां उल्टा टोरवर केंता टाएगा केंता टाइटा हैं उल्टा टटो बोले एंती इंड बटाएगा अरे गोटे बोला बुई तू हाइटा केंता बुई तू बोलना जाना नहीं सेटा नहीं जाना सीधा केंता हो बुई तू कर बटाएगा बारिया हो सेटा अरे गोटे कालियागार लागसी बोलला हां हां कालियागार कोंती नुआ निबे बोलली हां आज का नगनी बड़तन सब लोग के पिला टकी मन सब दोबला दोबला कर खाई देबा तो मोके कालियागार दरकार बोला मोर देवता हां बुढ़ी गलु बोलली ये बहु तुम्हें यार बिटला आता मोरी गलु कि नहीं तुमके पन तो कल नहीं पोर दिन बनाई देली हैं मारा तीन के पानी अनलास कि नहीं हैं
পেট দুকা বললাস নাই যা টাইলা মোর কাম সবসে শেষি আছে নাই এবা তুমি কালি ডাং থেকে ঠিক বলতে ক্লাসো তুমি আর রীতি বিড় দিলাম এটা কাই দা এবা মারান আমার চালি সিঙ্গান নাই বাড়তে লোক তাক সিঙ্গান বাড়াই দিলি মারান বিদিয়া রান্না সত কথা কইবি আছো মুই ফুকা দিছে ছাটা বাট নাই পাকালা কুতরি বাড় দেছি হ্যাঁ হ্যাঁ এবে মিছা দিশারি কাম করে আইবি আছো মারান এবে দিশারি কাম ধরি কোন তীর্থল হও ভয়ঙ্কর আছে এটার মরি গেল এটার ভয়ঙ্কর তীর্থল হও এটা না কুয়াই কাই বলতে কই এটার কল ডর লমলা আছে বলবি মুই কাই জানি কি আইয়া হ্যাঁ আমার কপুর রায়া কর যাইলি হ্যাঁ তাকে 3 দিন যাক জাড়াই রইলা হ্যাঁ হ্যাঁ গটকি মাঠে বনাই দিলি মার চুচাই বন্দি গেলাম হ্যাঁ হ্যাঁ মার নাই হ্যাঁ ছাটা বাড়া অসবর দিলি বলবা হ্যাঁ যারা না এবার নিয়ে হ্যাঁ মুখাকে জানাই যে গোটে গিলাস দিলা হ্যাঁ হ্যাঁ গোট গিলাস দেবা তো মার খেতে ফেতে এতে এলি হ্যাঁ মোর তুয়ালাই বললি আর ধর ফটকে তার লাঙাকে ধরে উঠি এটার কর হইলা মোর তুয়ালকে আর তোর কেনতা বুদ্ধি করি নাই ডরকে লুকাই দেল তুয়াল পর দেখছি বেনে হ্যাঁ চলতি করে দিও তো বিয়া করিবে হ্যাঁ আনতি করে দিলে চল পড় দিছি মরো তোর রবিবার এবার খেটে নাই ভর দিরা ইয়াদে এটা নাই সমানে কেটলি আছে মুয়ারি এটা টিলি গুড়া বট করে ଯିବା ଛକେ ରଣ୍ଡା ଗୁଡା କେଟଲି କେ ଆଜ୍ଞା হ্যাঁ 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 হ্যাঁ? এই পাকে তো ସମାନ କେଟଲି ତେବେ ଆଜ୍ଞା ଇ তুমি ଗୋଟେ ବିବା କାମ କରବା କାଲି আছে ଆଜ୍ଞା ମୁଇ হ্যাঁ তুমি দিশারি মুই তো দিশারি আরি কাই তুমি দিশারি মুই তো দিশারি ও তুমি দিশারি নাই তুমি দিশারি কি মুই তো দিশারি আরি কাই মুই দিশারি বলতো আইলি আছে আଜ୍ଞা হ্যাঁ হ্যাঁ দে এমনি যা গোট লোক না দে কুকুর কুত্রি মকে সাটা পাট বরবর করবা তো তিয়া যা জনবার দেখলে মকে ওপরা বল রিসা মানন কুকুর কুত্রি তাকে মন কর কাটা বুনো সাইলিয়া তেলে মোর মার এডা কায়দা না মার এটা কোন কোন বাটে গেলে গোট লোক দেখা দেওত না এলে ये तो विवाह कर बोललाई विवाह करता मको ए डाकलाई ए केनता कर विवाह करबी कायटा ये कोट लोक नहीं बड़ दांदा ही गला आती कि नहीं ये शांतनु आइया ओय शांत ये तार किछि नहीं नंबर बोईती आते केनता बुद्धि करी मोर दांदा ही गला ये शांतनु ये कोन बाटे गला तो मार तो सोमे केटली बे নমস্কার ভৈদ্য বাবু নমস্কার নমস্কার नमस्कार मारन मरे ये कुतरी मन डर के लाते मन समान फटाफट আমার হে সুগলগ্ন ঘড়ি যাଉଛି ভাগর শীঘ্র দরকার मुई पत क्यों आसी कर मानन ये केट्टा एलाबे केट्टा बोले केट्टा नहीं बोले टाइम बोलबे चाहिए मक तो गोटे के ना एला ये आसी कर गोट घंटा एलाबे आइया मुई एबे तुम के दी बाटी छकी आसी केटली से तुम कोन कारपेट गाट नहीं ये तो मुई मी जा कोई भी दे बार टाइम एलाबे तो पेट को फटाफट डाकले बड़े आया ता बोलते रेली এই না সঙ্গে সঙ্গে আসুচন্তে केट भाई बे अले आसो तेलते बे
एला मात्र जाए सामान नाम के एला मग जितके लिए 5,000 टका डाबू मिलले तो एला सटर पटर बिबा काम सराइबे गदबद देवी डाबू का देव 3 गाम लागू काई देवी मर मारन मैं पण छाटा बाट फुका दी छारी नहीं মই তো ভাবো শুভ লগ্ন গড়ি যাଉଛି ଏ ବାହାଘର ଶୀଘ୍ର नहीं ଦରକାର। काता उल्टे बेचे आएगा चनेक तेवा ये बे फटाफट कर देवी आएगा फटाफट कर देवी 5 मिनट ना लगे फटाफट कर देवी मार ଠିକ ଅଛି ये बे तो फटाफट कर ये बे संगे संग विवाह कर देवी आएगा मार कर देवी ବାବୁ ଭଲସେ ଦେଖନ୍ତୁ हैं ପୁଅ ଝିଅ ଅଛନ୍ତି हां बाबू और या मार ना दरवा गोब के उठी आइला रे मार तुम मिसा तुमर मुंडे तो किछि नहीं ए बाउरी टोकी ये मार सोल्फी गछ पिलापन मर मारन गत बदी आइला আছে मोके गा टुकुसी पुका दिसारी के मार लाज कुआई बारे जेंति याद दरवा गत बदी आइला भीतर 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 सोडी गाती के तमर ए ये नहीं आएगा सामान पत्र सब जोगाड़ लातस का ଠିକ ଅଛି ବୈଦ ବାବୁ ମନ୍ତ୍ର ଶୀଘ୍ର ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ गारंटी एबे तो करबे 5 मिनट ना लागेबे करी मार एबे विश्वास करबे करबे एटार समान टाइम क्या उसकी देसी हतिर बड़ दादा है मके सती जाए पुका दिसरिया का बोलबे केन रे चने रे पीला टोकी बनाई ए शांतनु आइया ननी बाबूर नाम काय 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 पिला तोर ना काय ना रे तोर ना पनस ମାନସ काय ତାଙ୍କ ନାଁ ହଉଛି ମାନସ पनस ମାନସ ये आई के मी पनस बोली ननी तोर ना काय ना रे कायटा मुके पीतल लाई बोली बेच केते रूपा या ठीक ना हा ठीक আছে रूपा पनस ये पनस बोले मानस एबे सरे देवी आगे 5 मिनट ना लागे ये रूपा ओ पनस ए पनस एते जोड़ा ए रूपा पनस ओ काल काल जाम काटो ये काटो काटो पनस काटो नींबू काटो ये काटो काटो कार आया कोटि कोटि ये ईश्वर पार्वती कोटि कोटि आया यार ओपरा बोला इन मारला नहीं ये काटो काटो का ये काटो काटो नींबू काटो लोम काटो फोटो फोटो कुकड़ा को जोटो फोटो चूट फोटो ये ये बेदो बेदो तारो बेदो येरो बेदो तारो बेदो ये एटा मनर बसे भीतर 2-3टा पिलाटो ये प्रभु ये आज्ञा पिटाला काटा पिटा लिया आज्ञा मंतर उल्टा पड़ता लिया चाहिए मुझे मिचे पड़ता हूँ हां
রূপায় মানচ রূপায় মানচ কোটি কোটি আজ্ঞা মাঙ্কন কর যত শীঘ্র পর্তয় প্রভু আজ্ঞা আজ্ঞা কার আজ্ঞা ঈশ্বর বাবু দে কোটি কোটি আজ্ঞা କେତେଲା ଦିଶାରି ଆଜ୍ଞା ମାନେ ମୂର୍ତ୍ତି ନଟାକର ଚମ୍ବାଟେ ବିଡ଼ାଇ ରହିଲେ काय काय लावून चिटिकी ବାବୁ ଏ ବାହାଘର ଶୀଘ୍ର ସରିବା ଦରକାର ଠିକ ଅଛି। तुम्हारे पिटी बाटले कोटला मूर्ति नटा संगाइते रहिले इबार कुकुर कुती डर के लाते यार पिटी बाट मार के पाटा पाड़ी देई करी ଏ ବାହାଘର ଶୀଘ୍ର ସରିବା ଦରକାର शीघ्र भई चारवी बोल के जाएगा अरे बाबू तू काहे के एमती कांदुचु हा मगी तो ये विवाह काम सड़क राशि बोल रही ननी तोरे नहीं तोर पिला रे कुछ काम करवाड़ा करबी एका चनेक रो मोर विवाह काम सरता है तमाने तू ए बाहागर करबा आस्तु ना भले रे कहूची ए जगह ताड़ी के चल जा नो हेले कथाटा किछि भलो हबनी एला राजा तू रिसा ना एला तोर काम करवाड़ा करबी एका तू रिसा ना मातो रे ये विवाह काम सरी जाओ काय करे आराम से पिला रे कुछ काम एच तोते सुबुची ना नहीं हा तमाने तू ए बाहागर करबा आस्तु भले रे कहूची ए जगह ताड़ी के चल जा अबे जा मुई को छाड़ा बाड़ दिसारी नहीं ये बे कोट फुका मार भी मार टिया टिया छेरिए उस दे तुम्हार कौन करिबे बे हराम जादा भले रे कहूची ए जगह ताड़ी के चल जा नो हेले तोते मु थाना रे दे देबी कौन सुबिलानी कायटा बोललुस भले रे कहूची ए जगह ताड़ी के चल जा नो हेले तोते मु थाना रे दे देबी अबे हसुच कौन म भले रे कहूची चल जा अरे केड़े केड़े परकाना त नेबू साडा परकाना त चिंगरी कर मत देबी एकी परकाना आइल तेरे पे चिंगल भी केड़े परकाना त अबे तोते मु पुलिस रे दे देबी बुझिनु पो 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 पुलिस हां पुलिस हां पुलिस पुलिस थाना हां अरे बाबू तू काहे के एमती बिकले ही कांदुचु अरे छोपे ही किता तो बापा परा बा होछुती तो बापा परा आउ जण को बा होचती अरे बाबू तू एमती काहे के कांदुचु हां छोपे ही जा अब कांदना अरे कांदना तू अब कांदना बाबा अरे काहे के कांदुचु अरे कांदना अबे हराम जादा बुढ़ा तू पुणी कोड़े आसु हां जीबू ना नहीं हां ताहले तो सामान एटी पड़े शीघ्र उठा और चल जा अबे जाओ नु बे बेजा आज्ञा विवाह काम तो नहीं ना मत करता बाता किंदे ले ଠିକ ଅଛି अबे चल जा कहूची मोर डाबू दे बेटा के तू ही देख तोके हराम जादा
তবে আরে তবে তবে বলে এটি আরে মা তুমি পুଣି କିଏ ଏ ବାହାଘର ଫୋନ କରିବାକୁ ଆସିଛ ମୁଁ କିଏ ମତେ ନ ପଚାରି ଏଇ ଲୋକଟାକୁ ପଚାର ଏଇ ଲୋକଟାକୁ ପଚାର ଆମ ବାହାଘର ହେଇକି 3 ବର୍ଷ ହେଇଗଲା ମୁଁ ଗରିବ ଝିଅ ବୋଲି ଏଇ ଘରକୁ କିଛି ଜାଣି ଯୌତୁକ କିଛି ନ ଆଣିବାରୁ ମତେ ଆଉ ମୋ ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ସମ୍ପତ୍ତି ଲୋଭରେ ଆଉ ଜଣଙ୍କୁ ବାହା ହଉଛି ଦେଖ ମଉସା ଆମର ବର୍ଷକର ପୁଅଟେ ଅଛି ଏ ବାଳୁତ ପୁଅଟାକୁ ଧରି ମୁଁ କେମିତି ଚଳିବି ମଉସା তবে তবে বলে এটি তাই রূপা এ লোককে ମୁଁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ହଁ ରୂପା ଏ ଲୋକକୁ ମୁଁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ରୂପା କଣ କହିଲ ମାନସ ତମେ ମତେ ଜାଣିନ କି ଚିହ୍ନିନ କାହିଁକି ମାନସ କାହିଁକି ମୁଁ ତୁମର କି ଦୋଷ କରିଥିଲି ତମେ ମୋ ଜୀବନ ସହିତ କାହିଁକି ଏମିତି ଖେଳ ଖେଳିଲ ଚୁପ କର କହୁଛି ଭଲରେ କହୁଛି এই ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯାଅ ନହେଲେ କାହିଁକି ସେ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବେ ସେ ଭାରତ ପୁଅଟାକୁ ଧରି ସେ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବେ ତମର ଅସଲ ଚେହେରା ଧରା ପଡ଼ିଗଲା ବୋଲି ତମକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ଚୁପ କର ରୂପା ନା ଧରିବା ଅଧିକାର ତମେ ଓରାଇ ସାରିଛ ଓହୋ ରୂପା ତ କଣ କହୁଛୁ আরে মানুষ ম্যাডাম তোমার দুই জনক ভিতরে ভুল বুঝামଣା হইতাই পারে তার মানে নয় যে তুমি সিধা বাহা ঘরে আসি বাহা বেদিরে বাহা ভাঙিব আরে কোন প্রুফ ଅଛି তুমি মানুষ স্ত্রী বলে কোন প্রুফ ଅଛି তোমার କହିଲେ ଭାଇ ଜଣଙ୍କର ସୁନାର ସଂସାର ବାସି ଯିବାକୁ ବସିଛି ଏବେ ତମେ ଏଠାରୁ ଚାଲିଯିବାକୁ କହୁଛ ଭାଇ ତମେ ବି ଗଛେ ନାରୀ ହେଇଥିଲେ ଜାଣିଥାନ୍ତ ଭଲରେ କହୁଛି ଚାଲି ଯାଉ କହୁଛି আরে কোন প্রুফ ଅଛି তোমার পাখে এমনি কোন প্রুফ ଅଛି যে তুমি মানুষ বাহাঘর ভাঙিব আলো এ চালি যাও কହୁଛି চালি যাও ତାମାନେ ତମକୁ କିଛି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା ତାମାନେ ତମକୁ ଯେମିତି ହେଲେ ପ୍ରୁଫ୍ ଦରକାର ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ହଁ ଆମକୁ ପ୍ରୁଫ ଦରକାର ଭାଇ ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ତାହେଲେ ଏଇ ନିଅ ଆମ ବାହାଘର ଭେଳର ପଠ ଅଛି ମୋ ପାଖରେ ଏଇ ନିଅ ଦେଖି ନିଅ বাহ কি বুদ্ধি ম্যাডাম তুমি কোন ভাবিল এই ফটো দেখি আমি বিশ্বাস করি দেব ভলরে কৌছি চুপচাপ চলে যাও নহলে তোমাকে থানারে ঘছাড়ি নেবে না আরে বাহ এই ফটো দেখলে যা লাগুছি এমানে সতরে স্বামী স্ত্রী আরে নয় ফটোরে হয়তো এডিটিং বি হইতাই পারে আরে ম্যাডাম ভলরে কৌছি চলে যাও নহলে থানারে ঘছাড়ি কে নেবে না রাহুল তুমি এতে রিচ তোমার স্ত্রী পুতাই পুরো ମୋ ସହିତ ଭଲ ପାଇବାର ଖେଳ ଖେଳିଲ କାହିଁକି ରାହୁଲ କାହିଁକି ରୂପା ଏ ରୂପା ମତେ ବିଶ୍ୱାସ କର ରୂପା ସେ ଝିଅକୁ ମୁଁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ଏଇଟା ଗୋଟେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ରୂପା ହଁ ରୂପା ଏଇଟା ଗୋଟେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ବଡ଼ ହେଇଗଲା ରେ কোথায় ও দুনিয়া ঝড়ু আসি সবু স্বপ্ন সবু আশা ভাঙি চুরমার করে দেলা ভাই সবুদি ভাই সবুদি ভাই সবুদি মানুষ সেবিতিকা পুহনো সবুদি মানুষକୁ ମୁଁ ଛୋଟରୁ ବଡ଼ କରିଛି ଆଉ ମାନସ ଉପରେ ମୋର ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି ସବୁଦି ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି ତମ ବାପା ପୁଅଙ୍କ ନାଟକ ସେତିକି ଥାଉ ମୋ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଲୁଟି ନେବା ପାଇଁ ତମର ବାପା ପୁଅର ପ୍ଲାନ୍ ଥିଲା তাই অকল মতো বিশ্বাস করো তো অকল সে ঝিଅকে ମୁଁ ସତରେ ଜାଣିନି ତା ସହିତ ମୋର କିଛି ବି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ ଅକଲ এইটা হচ্ছে গোটে ষড়যন্ত্র রূপা তুমি ମୋ କଥାକୁ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ରୂପା ହଁ ରୂପା ମୁଁ ସେ ଝିଅକୁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ତମେ ମତେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର চুপ কর ভুল কହୁଛି এই গোচারে ଚାଲି ଯାଅ ହଁ ବାପା ଏମାନଙ୍କୁ ଏଗୁରୁ ଶୀଘ୍ର ବାହା କର ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ମୁହଁ ବି ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁନି ବାପା ଚାଲି ଯା ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯା রূপা ନହେଲେ ଘର ଦରଭାଜ ଡାକି
ମାଠ ମାରି ବାହାର କରିଦେବେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯା। ଭଲରେ କହୁଛି ଯୋଗ ଭଳିଆ ଆବେ ହେ ଜଖା ଭଳିଆ ଆସ ବେ, ସେମାନେ ଏମିତି ବୁଝିବେନି। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ଏ ଘର ମାଠ ମାରି ବାହାର କର, ଚାଲିଯା। ଭଲରେ